का हाल बा भाई लोग। आशा करतन कि बहुत मस्त होखबा जा, स्वस्थ होखबा जा। यार आज हम बात करे वाला बानी बिहार का एगो लड़की बाड़ी रंजीता कुमारी, जौन की वीडियो वायरल भई रहे एगो गाना पर, जौन की रो के वो वीडियो बनैले रहली आ बहुत मस्त चलल। उनके बहुत लोग ट्रोल भी करता और बहुत लोग सपोर्ट भी करता। अगर सपोर्ट ना कैले रही तो वायरल अगर ना गई रहती तो एक दिन ना ही 1 महीना में मान के चला कि उनकर सब्सक्राइबर यूट्यूब पर हमरा अंदाजा बा कि 1.5 लाख से ऊपर अगर हो गई बना जा। तो ये सपोर्टे कैला के न देन बा। हम मानत नहीं कि भाई हर यूट्यूबर बना या रील बनावे वाला बना तो कोनो अच्छा भी गाना पर रील बनावे ना, कोनो बुरा भी बनावे ना। तो एकर मतलब कि उनके ट्रोल भी कैला अच्छा बात नहीं खे। हम वीडियो कॉल देखबी कि इनके सपोर्ट नहीं खे मिलता, बहुत आदमी इनके ट्रोल करता और कि कहता कि बहुत खराब गाना पर रील बनावेली। तो भैया के शरीफ बा आजकल के दुनिया में? केहू शरीफ बा ना। जब गाना खराब आवता तो गावे वाला के कोनो दोषे नहीं खे, ओकरा के केहू बोलते नहीं खे। आ रील बनावे वाला अगर बनावता तो ऊपर काहे खातिर ओकर ट्रोल करत तरह जा। हम ही कहल चाहतनी अरे सपोर्ट करे के बाद तो खुल के सपोर्ट कर जा केहू गरीब के। अगर नइखे करे के तो भैया ट्रोल भी मत कर जा। हमरा कहे के मतलब ई बा चैनल पर 10 मिलियन और 20 मिलियन सब्सक्राइबर बना सो ओकरा के ट्रोल केहू नहीं के करे जात। आ एगो गाना पर का वायरल हो गई लड़की, ओकरा के ट्रोले पर ट्रोल करल जाता। तो आप पहले गाना सुने जा कौना गाना पर वायरल भई रहे लड़की। जाता रोता जाए पिया ठीक से कमाई हो, कौनो सवात से न नजर लड़ाई हो। तो भाई लोग देखनी है ना, अगर हमार वीडियो अच्छा लागल हो तो हमारा भी चैनल का सब्सक्राइब कर ली जा। ज़्यादातर लड़की के सपोर्ट करी जा कि लड़की और आगे जाओ।